पर भाग में के लिख राख्या कोई जाणता नहीं है। इब वो छोरा भी सरकारी नौकरी लाग गया, वो तो रोज अपनी ड्यूटी पर चल्या जावै अर पाछै तै देखे बेबे, बुरा ना मानियो, आजकल ये बन्नो इसी आवैं, दो एक महीने तो ठीक रहे हैं, फेर इनके सींग लिकड़ आवैं हैं, एक की साइड और एक की साइड, लांबे लांबे दो। क्यों? आजकल माँ बाप पढ़ावैं लिखावैं तो अपणी छोरी नै पर संस्कार कोनी देंदे, किताबां में तै काढ कर सीधी सुसराड़ में भेज दें, कड़ै तै संस्कार आवैंगे। एक दिन वो बनड़ी नै सोच्या, ये तो किमे कहंदे नी, ये माँ बाप कोनी बतावैं, मन्नै ए किमे करणा पड़ेगा। एक दिन के होया, शाम का टेम बांध कै नै अपणा माथा अर करकै लट्टू बंद अर कुआड़ बंद करकै भीतर लोट गई। शाम नै लड़का आया, उसनै आवाज मारी, "ए माँ, कुआड़ खोल।" रोज बहू कुआड़ खोल्या करदी, आज माँ नै कुआड़ खोले। न्यू बोल्या, "माँ, तन्नै कुआड़ खोले, वा कड़ै गई?" न्यू बोली, "भाई, तबीयत खराब सै, भीतर लोट रही है।" भीतर गया, जांदे लट्टू चसाया, कुआड़ खोले, पीठ मोड़ कै लोट रही। न्यू बोल्या, "भागवान, एक गिलास पाणी ल्या, प्यास लाग रही है, अर फेर बाल्टी में पाणी घालण आऊंगा।" पीठ मोड़े मोड़े न्यू बोली, "ठेका ना ले राख्या तेरा अर तेरे माँ बाबू का, और रसोई में पाणी पड़्या, पी ले, अर वो टूटी लाग रही, ओड़ै नहा ले, बकवास करण की जरूरत नहीं।" न्यू बोल्या, "हैं? आज तो किमे और ए ढाल बोली, जमा प्यार तै बोल्या करै थी, आज तो पीठ भी मोड़ रही है।" उसनै तो न्यू कहण दे, अर एकदम से मुंह मोड़ कै न्यू बोली, "हाँ, हाँ, इब मन्नै ठेका ले राख्या सारा कुणबे का।" Our new कह कर एकदम से आंख्यां में पाणी आ गया पलळ पलळ। उसकै तो आंसू आण दे अर छोरे की तो मोमबत्ती ना बण गई एकदम। इतनी देर में तो बराबर में बैठ के ठोडियां हाथ घालै, "के बात, उसनै के कही, मन्नै बता।" आजकल के छोरे घणे गुलाम सैं ना भाई बहू के। न्यू बोली, "पलटू पलट ज्यागा, बदलू बदल ज्यागा, गिरड़ू तू गिरड़ ज्यागा, देखे तो फिर ज्यागा, बात तो मैं बता तो दूंगी।" न्यू बोल्या, "माँ की सूं, जो कहेगी ना वो ही कर दूंगा, कती नहीं बदलूं, बात बता के सै।" न्यू बोली, "देख ले, कदे पलट ज्या।" बोल्या, "नहीं पलटूंगा।" न्यू बोली, "बात सुण ले भी तो, तू तो चल्या जा है ड्यूटी पै, पाछै तै तेरे माँ बाप मन्नै परेशान करै सैं, मेरा जीणा गंदा कर राख्या सै, तेरे माँ बाप बहुत घटिया।" उसनै तो न्यू कहण दे अर एकदम फेंक के मारी, "बैठ! के कह रही सै, तन्नै शर्म नहीं आंदी? धरती पै किसे के भी इतने बढ़िया माँ बाप नहीं है जिसे मेरे माँ बाप सैं।" न्यू कहंदे न्यू बोली, "हाँ, देखी, बदलू बदल गया ना, गिरड़ू गिरड़ गया ना, पलटू पलट गया ना, मैं कहूँ थी।" फेर मनसा समझाया, धोरै बैठ गया, खोप हाथ धर कै न्यू बोल्या, "देख भागवान, बात सुण, तू भी समझदार पढ़ी लिखी है, बस्या बसाया घर नहीं उजाड़्या करदे, छोटी मोटी तू तू मैं मैं सबकै हो सै, मैं समझा दूंगा मेरे माँ बाप नै, किमे बात ना।" न्यू बोली, "नहीं, पाणी सिर के ऊपर कै जा लिया, इब कोनी बात बणै। के चाहवै है?" न्यू बोली, "न्यू चाहूँ हूँ, कै तो इस घर में तेरे माँ बाप रहेंगे, कै मैं रहूंगी।" न्यू बोल्या, "अरे मान जा ना, बस्या बसाया उजाड़ै।" न्यू बोली, "कती नहीं मानूं, चाहे तो मन्नै छोड़ अर चाहे माँ बाप नै छोड़, एक रहेगा दोनुआं में तै।" इब त्रिया चरित्र तो इसी चीज हो है ना भाई, अड़ ज्या तो पूरी करके मानै बात नै। न्यू बोल्या, "जे या ए बात सै तो फेर एक काम कर भी।" "के?" न्यू बोल्या, "एक रात सोचण का मौका दे दे, तड़कै न्यू बता दूंगा, माँ बाप गेल रहणा है अक तेरी गेल रहणा।" बोल्या, "कोई बात नहीं, सोच ले।" रोटी पाणी खा के लोट गया, कड़ै आंख लागै थी, विचारां में खो गया। माँ बाप नै छोड़ै तो मर गया, बहू नै छोड़ै तो मर गया। रात नै 1:30-2 का टेम, मन में काला आ गया, बेईमाना आ गया। न्यू सोच्या, रै मुश्किल तै तो ब्याह होया सै, पहले छोरियां का तोड़ा हो रह्या सै, जे या चली गई ना, ना तो तेरा हट कै ब्याह होवै, अर या तेरे ऊपर दहेज का केस ठोक देगी सीधा, अर तू भी जेल में जागा अर तेरे माँ बाबू भी, जिंदगी खराब हो जाएगी। आजकल इनकी पूछ भी तो घणी हो रही है, बिना बात ठावां अर दहेज का केस ला दें, कोई नहीं पूछता, भीतर ठोक दें। ये भी कानून गलत है, पूछताछ घाट हो है। डर गया बेचारा, our new सोच्या, भाई, इब तो माँ बाप तो बेरा ना 2 साल के, 4 साल के, 6 साल के, 2 दिन के, बहू ए गेल टेम कटेगा भाई, माँ बाप गेल किमे करूंगा, अर सोच के सो गया। 3 एक घंटे आंख लागी होंगी, 5 बजे फेर खड़्या हो लिया। उठता ए सीधा माँ बाबू धोरै कुंडा खड़काया, "बाबू, बाबू, कुआड़ खोल।" बूढ़े नै कुआड़ खोले, न्यू बोल्या, "बेटा सरवण, के टेम होया है?" न्यू बोल्या, "बाबू, 5 बजे सवेर के।" न्यू बोल्या, "अरे, इतनी बखत तै क्यां तै ठा दिए, के बात सै?" बैठ के बराबर में माँ अर बाबू कै, न्यू बोल्या, "बाबू, माँ, हरिद्वार में गंगा जी का मेला लाग रह्या सै, कुंभ का मेला, 12 साल में एक बार आवै सै, अर मेरे मन में विचार आया, मैं तमनै गंगा जी नवा के ल्याऊंगा।" इतनी बात बूढ़ा बूढ़ी नै सुणी, छाती कै लाया छोरे नै, बोले, "वाह बेटे, तेरी कितनी बढ़िया सोच, तू मन्नै गंगा जी नवा के ल्यावैगा।" पर उननै के बेरा के चाल रह्या सै मन में। "आ बेटा, 5 बजे सैं, माड़ा सा घाम लिकड़ आण दे, नहा धो के नाश्ता पाणी करके आराम तै चालांगे।" न्यू बोल्या, "फूक द्यो नाश्ता पाणी नै, के बात? कुंभ का मेला है, कोई छोटा मोटा मेला नहीं है, पैर धरण की भी जगह ना पावै बस में, सीट की तो बात ए भूल जाओ।" "फेर के था, 5 बज के 20 मिनट पर गाम कै अड्डे बस आवैगी, बैठ के सीट पर ठाट तै चालांगे।" निरणा बासी माँ बाप पका लिए अर पकड़ के बूढ़ा की आंगली, कहते हैं गाम की गाल में को सरड़ सरड़ लिकड़ ली। अर गाम का डब 5 बज के 20 मिनट पर बस आई। दोनूं धोखे तै माँ बाप उस बस में बिठा लिए। कित ले गया, मार दिए, अक जिंदे छोड़ दिए, अक बेच दिए, अक उल्टे ले आया, के कहाणी बणी? सारे सवालों के जवाब चाहिए तो शुरू से लेकर के आखिरी तक इस भजन को गौर से सुनना। बड़ा तोड़ का भजन है। किस तरह से वो पापी, वो घटिया आदमी, उसने एक बार भी ये नहीं सोचा तो कितना गंदा कदम उठा रहा है। और भी तरीका हो सके था किमे न किमे, लेकिन मन में काला है। किस तरह माता पिता को लेकर चलता है। क्या लिखा? मात पिता नै लेके वो चाल्या, कोन्या तरस कुछ खाया ओ राम। बड़ी गजब की तर्ज है, बहुत अच्छे बोल लिखे। कैसे? मात पिता नै लेके वो चाल्या, कोन्या तरस कुछ खाया ओ राम। मात पिता नै लेके वो चाल्या, कोन्या तरस कुछ खाया ओ राम। जननी माँ भी कर दी पराई, बाबुल भी ठुकराया ओ राम। जननी माँ भी कर दी पराई, बाबुल भी ठुकराया ओ राम। मात पिता नै लेके वो चाल्या, कोन्या तरस कुछ खाया ओ राम। उसके पेट पे लात मार दी, पेट पाड़ जिसने जाया ओ राम। उसके पेट पे लात मार दी, पेट पाड़ जिसने जाया ओ राम। बाबुल गेल्या भी दगा ए कमाया, पाल पोस जिसने ब्याया ओ राम। बाबुल गेल्या भी दगा ए कमाया, पाल पोस जिसने ब्याया ओ राम। मात पिता नै लेके वो चाल्या, कोन्या तरस कुछ खाया ओ राम। बस नै चालती नै 2 घंटे हो गए। मन मन में विचार करे, घर तै तो ले आया, इब करूं के इनका। एकदम से ध्यान पड़या, बस जंगल बियाबान के बीचों बीच लिकड़न लाग री। न्यू सोच्या, एक बार जंगल में तार ल्यूं इन्नै, फेर देखी जाएगी। कंडक्टर के कान में जाके न्यू बोल्या, "जी इमरजेंसी है, एक बार बस रोक द्यो।" कंडक्टर नै बस रोकी, बाबू के कान में बोल्या, "बाबू हरिद्वार आ गया, उतर ल्यो।" वो तो आंधे थे, उन्नै के दिखे था। न्यू बोले, "रे तौला आ गया।" न्यू बोले, "बाबू सुपर फास्ट बस है, सवेरे सवेरे रोड भी खाली है, कोई दिक्कत नहीं हुई।" निरणाबासी अंधे माता पिता को जंगल बियाबान में बिठा लिया। आगे क्या कहानी बनती, सुनिए भला। होके बहू के बस में मूरख, कोन्या समझण पाया ओ राम। होके बहू के बस में मूरख, कोन्या समझण पाया ओ राम। निरणाबासी आंध्यां नै ले जंगल में डेरा लाया ओ राम। निरणा बासी अंधा नै लेकै जंगल में डेरा लाया ओ राम। मात पिता नै लेकै वो चाला, कोना तरस कुछ खाया ओ राम। सुनियो, जो सरवण का बाबू था, उसके सांस की बीमारी थी। उसके माड़ी ही खांसी उठी अर बूढ़ा नै मार्या गोज में हाथ, न्यू बोल्या, "रै सरवण, चाळां पाटगे।" न्यू बोल्या, "बाबू, के हो गया?" न्यू बोल्या, "रै वा खांसी की दवाई तो मैं उड़ै झांकी में भूल आया, बैठक में पोळी में। अर जै मेरा सांस उखड़ गया ना, कूकरे भी काबू में बात नहीं आवैगी। बेटा, न्यू देख, आड़ै कोई दुकान दिखै है तन्नै?" आंधे थे वो तो। न्यू बोल्या, "बाबू, दुकान तो कोनी खुली, घणा सवेरा है इबे।" न्यू बोल्या, "फेर एक काम कर।" "के?" न्यू बोल्या, "निरणा बासी चाल रहे हां, चा की घूंट भी नहीं पी। एक काम कर बेटा, थोड़ा सा पाणी प्या दे, फेर घाम सा लिकड़्या होगा, फेर दुकान खुल जागी, फेर देखांगे गोली बट्टी नै भी।" वो तो बहाना टोहवै था, क्यूकर न कूकरे बहाना मिलै। एकदम राजी होग्या, न्यू बोल्या, "पापा, पाणी।" बोल्या, "हाँ बेटा, पाणी।" न्यू बोल्या, "क्या ना खाया तू? ईब गया अर ईब आया, तेरे खातर ताजा बिसलेरी की बोतल ल्याऊंगा।" किसी बिसलेरी थी। पाणी करके, बहाना करके चल्या गया। 1 घंटा, 2 घंटे, 3 घंटे, 4 घंटे, 5 घंटे, 6 घंटे बीत गए। सांझ होगी, सूरज छपू छपू करे। लड़का जल लेने के लिए चल्या गया, लेकिन उल्टा नहीं आया। क्या कहानी बनती है? होगे तिसाए होठ सूख गए, बेटे पे जल मंगवाया ओ राम। होगे तिसाए होठ सूख गए, बेटे पे जल मंगवाया ओ राम। बाट देखते सूरज छिप गया, कोन्या वो उल्टा आया ओ राम। बाट देखते सूरज छिप गया, कोन्या वो उल्टा आया ओ राम। मात पिता नै लेकै वो चाला, कोना तरस कुछ खाया ओ राम। सुनियो लोगो, जब लड़का जल लेके उल्टा नहीं आया तो सरवण के बाप के सांस उखड़ गया, बीमारी उखड़ गई। अर किलकी मार मार बूढ़ा एक ए बात करै, "रे सरवण, रे कड़ै रह गया बेटे, रे सरवण पाणी ल्या दे, पाणी ल्या दे बेटा, पाणी, रे पाणी।" न्यू करते करते एकदम चुप हो गया। सरवण की माँ नै देख्या, इब तो रुक्के मारै था, इब एकदम चुप क्यां तै हो गया? माथा छेड़ै सरवण के, "बाबू बोल।" बोलै ही नहीं। खोआ छेड़ै सरवण के, "बाबू बोल नै।" बोलै ही नहीं। गोडा छेड़ै सरवण के, "पापा बोल।" बोलै ही नहीं। बूढ़ी के शक हो गया, गड़बड़ है। हिम्मत सी करके अर कांपते हुए हाथों से बूढ़े की नाड़ी पकड़ ली। परमात्मा के ऐसे करणे हुए, एक दो सांस बच रहा था, वो तो चाल्या। उसके बाद में 2-3 सेकंड के बाद में वा नाड़ी भी छूट गई, गात सीळा पड़ गया अर बूढ़ा मर गया। जब बूढ़ी औरत नै देख्या कि तेरा सुहाग धरती पर नहीं रहा, एकदम से धक्का लाग्या भीतर में अर दुहात्थड़ मार के रोण लागी, "ए राम, ए परमात्मा, ए लीली छतरी आळे, ए भगवान, यो के हो गया? मन्नै तो कदे जिंदगी में भी नहीं सोच्या था इसा गंदा टेम भी आवैगा। ये मनहूस घड़ी तन्नै क्यों दिखाई? हे परमात्मा, जिसी माड़ी मेरी गेल बणी, किसी गेल मत बणियो। मैं तो दूध प्या प्या के न्यू राजी होया करदी, मेरा छोरा तोळा जवान हो ज्यागा। पर मन्नै न्यू के बेरा था, मैं नाग नै दूध प्याऊं हूँ, अर यो जवान होकै मेरे सुहाग नै डसैगा। हे परमात्मा, तेरी लीला नै तू ए जाणै। भरे जंगल बियाबान में कोई धीर बंधानिया भी नहीं था। बूढ़ी माई रो रही है, कैसे क्या बताया है? पाणी पाणी करते बाप की हो गई पूरी काया। रहगी एकली वा बूढ़ी रोवै, हे मालिक तेरी माया ओ राम। रहगी एकली वा बूढ़ी रोवै, हे मालिक तेरी माया ओ राम। मात पिता नै लेके वो चाला, कोना तरस कुछ खाया ओ राम। इसी औलाद मत दिए हो किसे कै, जिसनै जुल्म इसा ढाया ओ राम। इसी औलाद मत दिए हो किसे कै, जिसनै जुल्म इसा ढाया ओ राम। कागसर आळे रामधन पै रखिए, ओम गुरु अपणी छाया ओ राम। कागसर आळे रामधन पै रखिए, ओम गुरु अपणी छाया ओ राम। मात पिता नै लेके वो चाला, कोना तरस कुछ खाया ओ राम। कहाणी पूरी ना हुई, आगे सुणो के होया। माँ बाप तो उड़ै छोड़ दिए, रात तक काटी रिश्तेदारी में। अर सवेर नै 5-6 बजे ही दिन लिकड़्या, जब गाम में पहुंच्या, गाम के अड्डे, एक गाम का आदमी नै बोल्या, "सरवण, तू कित जा रह्या था?" न्यू बोल्या, "भाई, रिश्तेदारी में जा रह्या था।" न्यू बोल्या, "थारे घरां देख के हो रह्या है?" न्यू बोल्या, "के हो गया?" न्यू बोल्या, "तू तो गया था भाई, हमनै तो बेरा नहीं, एक आदमी आया था, ओपरा आदमी था, पहल्यां कदे देख्या भी नहीं। अर भाई गाड़ी ले रह्या था, तेरी बहू भाई दो तीन बैग से भर रही थी, उसकी गेल गई, उसकै शक होया गड़बड़ है किमे।" घरां जाके देखण लाग्या, संदूक, पेटी, अलमारी, सबके ताळे खुले, टूम ठेकरी, रुपया पीसा बांध जूड़ के, मैडम जी किसे गेल गलत हो रही थी, अर सारा सौदा बांध जूड़ कर उसके साथ चली गई। जब उसकै बात समझ में आई, फेर दीवारां कै टक्कर मारै, "रे कुलच्छणी, रे तेरा नास जाइयो, रे तन्नै यू के करया, किसे गेल मेल था, मेरा मुंह माथा फूक देंदी, मन्नै तलाक दे देंदी, रे टूम ठेकरी रुपये चाहिए थे, ऊं ले लेंदी, सब किमे तेरे हाथ में था। रे तन्नै तो कांड करया ए करया, तन्नै मेरे हाथां इतना बड़ा जुल्म करवा दिया, मेरे देवी देवता कैसे माँ बाप, तन्नै उनकी गेल भी धोखा करवाया। रे मन्नै भगवान भी माफ नहीं करेगा।" उन्ने पैरे उल्टा हो लिया अर उड़ै पहुंच गया जड़ै माँ बाप नै छोड़ के आया था। दूर शीशम के पेड़ तळै खड़्या खड़्या देखै, बाबू की लाश पड़ी, माँ रोवै। न्यू बोल्या, "ओ तेरा भला हो जितना, ओ कति नाश हो गया, मेरा तो बाप भी मर लिया।" धोरै जाओ तो के मुंह लेके जावां, दूर खड़्या खड़्या रोवै, पर खून का रिश्ता था, डट्या नहीं गया। हिम्मत सी करके अपणी माँ के धोरै गया अर पैर पकड़ लिए, न्यू बोल्या, "री माँ।" उसनै तो न्यू कहण दे, बूढ़ी नै धर कै नै लात मारी छाती में लात अर दूर जा पड़्या। न्यू बोली, "खबरदार सै, मन्नै माँ मत कह दिए। मैं तेरी माँ नहीं, तू मेरा बेटा नहीं। तन्नै बेटा बण के जो ये घटिया कर्म मेरे साथ करया है, इसका फैसला भगवान करेगा, अर मन्नै अपणी हालत पै छोड़ दे, चल्या जा आड़ै।" न्यू बोल्या, "री मेरे पै गलती बण गई, मन्नै अपणे पैर पै आप कुहाड़ी मार ली, मन्नै तो सत्यानाश कर लिया। ए माँ, मन्नै माफ कर दे हो सकै तो।" न्यू बोली, "मन्नै कुछ नहीं सुणना, तू अपणी जिंदगी जी अर मन्नै अपणे हाल पै छोड़ दे।" धक्का दे माँ के पायां कै लपट गया। और एक बात के द्वारा क्या कहता है, सुनिए। आप कुल्हाड़ी मार पैर पै, माता री कर लिया सत्यानाश। अगला तो न्यू कह